सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अपन बिहार में 1 जून तक लॉकडाउन बढ़ा देवल गेल। पश्चिम बंगाल और उड़ीसा के तट से आज टकरा सके है यास चक्रवाती तूफान। महात्मा बुद्ध के 2565वीं जयंती कल मनावल जाए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दे सकहथन मुख्य भाषण। भगोड़ा हीरा व्यवसायी मेहलू चौकसी एंटीगुआना से क्यूबा भाग गेलक, ऐसा लोग अनेसा जता रहलन है। बिहार के पूर्व मुख्यमंत्री जीतनराम मांझी एगो देलन है उटपटांग बयान। उ कहलन है डेथ सर्टिफिकेट पर भी होवे के चाहिए प्रधानमंत्री के फोटो। पिछलका 24 घंटा में देश में 2,22,315 कोरोना संक्रमित भेटैलन। पिछलका 24 घंटा में 4,400 से बेसी आदमी के मरे के भी खबर है। अपन राज्य बिहार में पिछलका 24 घंटा में 2,844 कोरोना संक्रमित भेटैलन। पिछलका 24 घंटा में 93 कोरोना संक्रमित के मरे के भी सूचना है। स्पुतनिक बी वैक्सीन के भारत में उत्पादन शुरू कैल गेल। एम्स के निदेशक रणदीप गुलेरिया कहलका है कि कोरोना के तीसरका लहर में लइकन पर बुरा असर पड़त ऐसा हमरा न बुझाए। बंगाल में राज्य के साधारण परिवार सभे के महीना में 500 रुपया सहायता राशि देल जाए। बिहार में जौन पंचायत चुनाव न करावल गेल तब 31 जुलाई तक बिहार सरकार के लौटावे पड़त ईवीएम। मदुरई में लॉकडाउन में राकेश और दक्षिणा एगो चार्टर विमान में अपन 130 रिश्तेदार के साथे 2 घंटा में रचौलन आसमान में बियाह। कोविड नियम तोड़े के आरोप में चालक दल के हटावल गेल। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल राजीव गांधी विकास न्यास योजना के पहला किस्त राज्य के किसान सभा के खाता में डालन। ई बच्छर के पहला चंद्रग्रहण कल लगत, बाकी अपन देश भारत में न लगत सूतक। दरभंगा में 60 किलो गांजा और 6,15,000 रुपया नगद के साथे 3 गो आदमी के पुलिस गिरफ्तार कैलक। लॉकडाउन में मन लगावे ले लोग अलगे अलगे तरीका अपना रहलन है। चीन के वुहान लैब से कोरोना फैलल एकर जांच फिर से कैल जा सके है। काहे से कि पहिलका कोरोना केस भेटाए से पहले वुहान लैब के 3 गो रिसर्चर बीमार पड़लन हल, ऐसा सूचना है। नेपाल में प्रतिनिधि सभा बहाल करे ले नेपाली सुप्रीम कोर्ट में याचिका दाखिल करल गेल है। जापान के ओसाका शहर में कोरोना के चलते हाल बेहाल है। अस्पताल में कोनो बेड खाली न है। रेडियो तरंग से कैकन अमेरिकी डिप्लोमेंट के तबीयत खराब हो गई, जांच जारी है। ऐसा शक व्यक्त कल जा रहा है कि ई कारनामा चीन या रूस कर सका है। 11 देश में कोवैक्सीन के उत्पादन के मिलल अनुमति। अमेरिका विदेश के देतक 80 बिलियन कोरोना के डोज। गया मगध मेडिकल कॉलेज में 40 बेड के ब्लैक फंगस वार्ड बन के तैयार है। एक बाद चाइल्ड केयर यूनिट बनावे के चल रहा है मेडिकल कॉलेज में तैयारी। मेडिकल वेस्टेज बाहरे फेंके पर गया नगर निगम चांदचौरा समीर तकिया स्थित जेपी मेमोरियल अस्पताल पर लगौलक 1 लाख रुपया के जुर्माना। रामबाग आईटीआई भी कुट्टी मिल में आग लग गए, होल भारी नुकसान। रहुई थाना परिसर में पुलिस कस्टडी में अंजू देवी फांसी लगा के जान हथ दलन। गुरुआ के 6 बीघा में एक बच्चर के भतीजी के गला रेते वाला चचा संजय यादव के लोग पीट पीट के जान मार दिलन। अब आप कुछ खेल के समाचार। ओलंपिक मेडल जीते वाला सुशील पहलवान विवाद के भी मेडलिस्ट हथन। भारतीय क्रिकेट बोर्ड 2000 ऑक्सीजन कंटेनर दे। भारतीय महिला फुटबॉल टीम के विश्व कप में शामिल करे के ई बेर तैयारी है। रणजी ट्रॉफी के खिलाड़ी सभे के न भेटाइल है अबले मुआवजा। आईपीएल खेले वाला कीवी क्रिकेटर इंग्लैंड पहुंच के तैयारी शुरू कैलन। बांग्लादेश श्रीलंका के पहिल का एक दिवसीय मैच 33 रन से हरा दिलक है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार राज्य में 27 से 30 तक आंधी पानी बरस सका है। ठनका भी ठनके के उम्मीद है। यानी चक्रवाती तूफान से 5 राज्य प्रभावित हो सके है। चक्रवाती तूफान बदलित मौसम के मिजाज से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहर से घरे आयला पर नीमन से हाथ साबुन से धोते। जौन अभी वैक्सीन न लगवाल थी वो लोग वैक्सीन लगाते। चले चले अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।